मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोच गोठ यूट्यूब चैनल में आप सबो झन के स्वागत हे। जी हाँ संगवारी हो, एक छोटे से वीडियो लेके आए हूँ मैं ह। छोटे मोर आदत हे, जैसे छत्तीसगढ़ी सोच गोठ, सीधा सोच गोठ करथन। एक वीडियो अभी आए हे किशन सेन जी के। जी हाँ संगवारी हो, इंस्टाग्राम में वो डाले हे और जम्मो छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ वासी और संग संग अपन फैन मन से माफ़ी मांगत हे कि मैं ह अब ले अइसन गाना नहीं बनाऊँ और जितना मोर ये गाना से आप मन ला आहत पहुँचे हे, वो सबसे मैं माफ़ी मांगत हूँ, कहिके हाथ जोड़ के माफ़ी मांगे हे। और अब ले अइसन नहीं, एक मतलब हट के गाना बनाहूँ, मतलब पारंपरिक ला लेके। तो पहली वीडियो देख लो। प्रणाम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोर जो भी गीत आए हे, टूरी के बड़े बड़े हे, तो ओमा कई झन के दिल ला आहत लगे हे। मोर चाहने वाला मन बोलत कि भैया, आप ला ऐसे नहीं बनाना चाहिए, ऐसे नहीं होना चाहिए, है ना, आप अच्छा गीत गात हो। और वाकई में ककरो वाकई में दिल से दिल दुखे हे, तो मैं ओकर लिए क्षमा हूँ। जितना भी मोर छत्तीसगढ़ के महतारी बहिनी, मोर भाई संगवारी हे, सब ला मोर हाथ जोड़ के प्रणाम हे। और एक गलती भूल से हो गई, चलिए ठीक है, आप मन आहत होए, ओकर लिए मैं क्षमा चाहत हूँ। और बिल्कुल आपके बल्लू, आपके किशन सेन की यही कोशिश रही कि जितना से जितना अच्छा गीत, लोकगीत बना सके और आप सबके दिल दुखिस, पूरा छत्तीसगढ़ की जनता के मैं दिल दुखाए। जोन मोर सुनैया हे, मोर चाहैया हे, ओमन ला अगर तकलीफ होइस होही तो फिर एक बार बल्लू के तरफ से माफीनामा कबूल करहूँ और आगे यही कोशिश करहूँ कि अच्छा अच्छा गीत बनाऊँ, आप सबके मनोरंजन करत रहूँ, बस यही कहना चाहूँ। और आप सबके आशीर्वाद मोला हमेशा मिलत रहे, अच्छा अच्छा गीत लावत रहूँ। अगर भूल से भी आप सबके दिल दुखाए होहूँ तो ओकर लिए क्षमा चाहत हूँ। आगे से ऐसे नहीं होए, भूल चूक माफी दो, आपके आशीर्वाद बनाए रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम, जय महाकाल। ये हरे वीडियो संगवारी हो। तो अब सवाल ये आथे कि का गाना नई गाँव, ये तो ठीक है, लेकिन का वीडियो हा यूट्यूब ले हटही कि नहीं? सबसे बड़े मुद्दा ये है संगवारी हो कि वीडियो यूट्यूब ले हटही कि नहीं। तो आप मन ला का लगथे, आप मन कमेंट करके बताओ और ज़्यादा से ज़्यादा कमेंट करो। जितना भी अश्लीलता गाना है ओकर पीछे कमेंट करो कि गाना ला हटाए, ये छत्तीसगढ़ के। हाँ, एक चीज़ अउ बताहूँ संगवारी हो, अभी एक अउ ताज़ा ताज़ा न्यूज़ मिलिस हे मोला कि जितना भी फुहरता गाना है जेन ला नई देखे लोगन मन, वो ए लिस्ट के आए ले सब गाना ला देखे हे। देख सकत हो, ये लिस्ट में दिखाए हो, जेन एफआईआर होए हे कहिके पुलिस हे, बस ये लिस्ट मन के गाना के व्यू धाए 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 बढ़त हे। तो सोच सकत हो कि आदमी मन हा वो गीत आखिर कैसने हे, का हे करके बार बार ओला टच करके देखत हे। तो देखो, और जात हो अगर पहुँच भी गए वीडियो में तो संगवारी हो, एक कमेंट बिल्कुल करहू कि ये गाना ला हटाओ। अगर वहाँ पहुँच गए तो अब ज़्यादा से ज़्यादा सब ला बताओ कि ये सब गाना ला मत देखे। और जैसे कि चलत हे कि ये सब गाना ला हटाना है, तो आप सबसे निवेदन है और सब झन कमेंट करत जाहू तो बिल्कुल ये गाना हटही और अब ले बने नहीं। आज के लिए इतना ही। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।